Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। Hello, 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 hello. हमारे उपसरपंच नारायण पवार येर हातीती रमेश महाराजेर सत्कार करेम आवछ। येर सर, एकदा विनंती छ की जास्तीत जास्त संख्यामा ये कार्यक्रमे सारू आता आओ आणि येर आस्वाद लो। आणि ओर साथोसाथ बळीराम महाराज येनूर पण सत्कार आपण गोविंद, आणि पहिलीच म्हणा मन तो मालम छे, येरे अंगा आहे महाराज आपणे आता। हॅलो। आमेलेच। अच्छा, अच्छा। मन पहिलीच म्हणा मालम पडरोच। हॅलो। जेती म कार्यक्रमेन आयो छू आणि ये कार्यक्रमेर जास्तीत जास्त आस्वाद लो, हाईच मार केणू छ। हॅलो। हॅलो। आजेर कार्यक्रमे निमित्त, गणेश उत्सवेरे निमित्तेती आज 9-10 दन वेगे सुंदर अशा प्रकारेरो ज्ञानदान, अन्नदान आणि ये तांडे सरीको उत्साह असो गणपतीर कार्यक्रमे माई तो कधीच देखेन मळो कोनी। एक नंबर। तो तमार तांडेर जतरी बी कौतुक करिया वतरा कमीच। सुंदर असो कार्यक्रम घडान लाये आणि शेवटेर सवार गणपती उत्सव आणि ओर निमित्तेती मन बलाय, तमारो कोटी कोटी धन्यवाद। हमारो विजू भिया, उंदेर से भावकी, ये तांडे माईर से जाधव परिवार, मगन महाराज, हमारो हरिभक्त पारायण मगन महाराज, नारायण भिया। हरिभक्त पारायण हमारो गोविंद महाराज, वसोज हमारो सरपंच नारायण पवार, उपसरपंच, तांडे माईर मेंबर, नायक नसाबी, डावेसाणे, तरुण लावा लष्कर, सेज हमार कनेती प्रेम देवाळ, ये नगरी माईर मार माता पिता भाई बहन। रोडे बेसेवाळ उनुन बी। हा, सेनच। हो, बेजेनुन। हा, सेरो आशीर्वाद पाठीशी लेताई मार छोटेसे कार्यान सुरुवात करेवाळो छू। बोलता बोलता शब्द चुकीरो चलो जाय, नकळताणी ओन बेटा करताई माफ कर दियास, माफी मांगताणी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। करून मानवो जगदंबान पोरागडेर सेवा भायान, आजी न मानवो जेता भायान, धर्म गुरु रामरायान, धर्म गुरु रामरायान। सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। पवनसुत हनुमान महाराज की जय। गणपती बाप्पा। जय। सब संतन की। बलावू आजो आगे माये आडी। रूडी आजो यादेर कारी। आगे मारो आजो आगे माये। रूडी आजो यादेर कारी आने। सगुणेमा। रात दन करा तारो धेन, तारो नाम गावा छा मुखे माय। रुडी आदो यादेर कार्यान। छोड निर्गुण आजो सगुणेमा। रात दन करा तारो धेन, तारो नाम गावा छा मुखे माय। रुडी आजो यादेर कार्यान। तारे बिना हालेनी आपण। समाजेमा पेलो तोन मान। वाह भाई वाह। आई गाडी लागी झालके नाय। रुडी आजो यादेर कार्यान। तारे बिना हालेनी आपण। समाजेमा पेलो तोन मान। वाह भाई वाह। ये गाडी लागी सदके नाय। रुडी आजो यादेर कार्यान। आओ हो। हाक मारू आजो हाके माय याडी। ए याडी, हा। पेलो प्रथम तोन वंदन करा छा, आजेर कार्यारे माई तोन आणू लागच। हा, तोन बलारे छा या। ई पाच तत्वेर गाडी धकेन लागीच। हावनी। आणि या गाडीन लगाय सारू तोन वंदन करा छा। हा, विनंती करा छा। आजेर कार्यारे माई आणू लागच। ये कार्यार शोभा बढाय सारू तोन बलारे छा या। आणि कार्यार शोभा बढाय सारू तोन आणू लागच। हा, जळी थळी काष्ट्या पाशाने भरान उरेवाळ याडी छी। अन करन संत सेवालाल महाराज ओन बलायो। बलाय, बलाय। करन हमारो विजू भिया इंदेर सामुती भजने सांभळन 101 रुपया द्यायचं, धन्यवाद। आणि विजू भ्यारच पंगत वाटस, उंदेर भाऊकी। शे, शे। शेरच। हावनी। तो ई कार्यक्रमच मार भुला गो तो विजू भ्या। भाईर छोरीर वायार, वायार राडे राडे भुला गी तारीख। कार्यक्रम गळे भुला, पिसा भुला इन तमार। अरे पिसार वात छेनी रू। कार्यक्रम भूल जाय रो। पण पिसा न भुलायच्या। कोई कोई खाते पण नाके नु कोई भूल जावस आइन टाइमे। कोनी, पिसार वात छेनी। हा। करन हमारे विजू भ्या सामुती 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सामकी याडी जेता भाईरो आशीर्वाद। सुरुवात। आणि आजेर साऊंड सिस्टीमेर जतराई कौतुक कर्या वो बी कमी छ। नाम। Hello. Sound system वाळो नाम काई? SK sound system. वाह। सुंदर आ सिस्टीम प्रत्येक कार्यक्रमेरी तो कार्यक्रमेम रंग भरावच। हावनी, हावनी। आणि या सिस्टीम पण सारी कार्यक्रम छ। जसे थोडासेक आंग लिया रे ती, पण आप थोडा उशीर हेगो। वे जावच काम आहे, काहीतरी अडचण रच। हम तो मगन महाराजेर घर चले की मग वा, आजी लाईनी दसेक वाजताने आपणो सोगो मग हिवऱ्यार झाडे। करन आजेर यूट्यूब चॅनल हमारो सुनील राठोड, ई हमार चॅनल सगट हमरेन काना कोपरारे माई लेजान पुचावच, वंदेर बी कौतुक करीची आहे। वा, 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 वा। कारण का की हमार प्रत्येक जागे तमार तांडेर सगट वळख चारी वडी वेजावस। आका देशेर माई वेजावस। वळख। कारण वंदेर बी कौतुक करीची आहे, हमार मनक्यार कौतुक हमार कंती वेईची आहे। वेईची आहे। हमारो मनक्या हमार कंती मोटो वेईची आहे, ई भावना हमार समाजेर चाय। वा, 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 वा। आणि ये भावना ती काही समाज वागेन सुरुवात किदो। किदो, किदो। तो आज बी समाज टोके पर चले जावच। वा, वा, वा। पण ये विचार हमार माई आवजायचे आहे, ये तांडेम तो नक्कीच आवजावच खरं ना। हा। याडीन प्रार्थना किदे या। हा। तार बिना हलेनी ये पान। पान। समाजेर माई पेलो तोन मान। मान, मान। ई गाडी लागीच धकेन याडी। हा, नावेन लोटेन। नावेन लोटेन आवू लागच। वा, वा, वा। संत सेवालाल महाराज ओ याडीन बलायो। बलायो, बलायो। कुणसी याडीन बलायो? हा, निर्गुण छोडताणी केलागो। निर्गुण छोडन केलागो सगुणेम आजो। हा बा, निर्गुण आणि दीच महाराज। निर्गुण आणि सगुण दीच। हा, निर्गुण अलग। निर्गुण म्हणजे कोथळी माईर देवी। ऊ दकावच काई? दकायनी वोन हाल चालू, आकी सदा टमक टमक करीन, खरंच काई। करतानी सेवा भाया सगुणेम बलायो। हा, वो जे निर्गुण देवी छेनी, वोन गरमी नी कराई, वोन फॅनेर गरज छेनी। कशेर गरज छेनी? वोन कपडा धोतो आयनी, वोन रुई विणता आयनी, वोन काय आयनी। पण ई सगुणेम एर सारू बलायो। तार कार्य सफल वे जाय करन बलायो। करतानी सगुणेम आजो केलागो। आजो, आजो। पण सगुण म्हणजे कोण? ये बेटी जको सगुण। ई सगुणेर रूप छ। ने कोतरी माईर देवीन कचोळीम बाटी चुरन देना को बेन खावच काई देखाऊ। आणि येनून चुरो दी दी तीन तीन रकाडेरी बाटी। म्हणजे वोर सारू सेवा भाया सगुणेम बलायो करन आपण प्रार्थना किदे। वा, वा, वा। ये भजने सांभळन हमारो हरिभक्त परायण मगन महाराज एंदेर समुती भजने सारू 51 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। बालकेरी सांभळ वीणा वाणी। हाक मारू हाक सणालनी। बोल भाई। मातो मेलू तारे सराले माय। बालकेरी सांभळ वीणा वाणी। बोल, बोल। हाक मारू हाक सणालनी। वा भाई वा। मातो मेलू तारे सराले माय। वा जोडी। दादी आजो यादेर करियाना। आओ। करो याडीन प्रार्थना करते कार्यक्रमेम सुरुवात करेर छ। करेर छ, करेर। ये कार्यक्रमेम सांभळन हमारो केदारनाथ जाधव रेवाळो आतेरो छ पण या परतुडेन चलेगो छ। वा, वा, वा। तो हमारी ये जाधव साहेब समुती भजने सांभळन 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद। असे दी तीन साहेब देखलं महाराज। दी तीन कशान बकळ छेनी। सात आठ एक साहेब वेगो तार भजन वेगो। मस्त वेगो। खरं ना? मासा घणो हसरो। म तो केलागो भजनेन काई गैर हजर रच काई पण। पण आवगो छु कार्यक्रमेम। मन कालेन फोने बोलो तू। करन बळी भाऊ। हा। तो याडीन प्रार्थना करताय संत सेवालाल महाराजजीने। जेरो अनंत कोटी उपकार छ। जेरो अनंत कोटी उपकार ये समाजे पर छ। छनी छ। सेवालाल महाराज जर जन्मेन ना आव तो भजन, कीर्तन, प्रवचन आपणेन काई कळ? काईच कळेवाळ कोनी वेतो। आबाले टीम भजन बोलेवाळ कतरा चौथा यम चले गे पोरेम। तरी संगीत चाल बोल रे हो। तरी संगीत चाल बोल रे। वही टोपी काढन झील बोल रे कतरा भारी। ई उपकार केरो? ई सेवा भायार उपकार छ। हा। करन, हा, ओ सेवा भायान वंदन करताय कार्यक्रमेम सुरुवात करा। धन कमान चलेगो आपणे सारू। कि तमार हमार सारू अवडी मोठ कमाई करन मेलगो। मेलगो, मेलगो। आज बंजारा समाजेन एक जागे पर लायरो काम संत सेवालाल महाराज कीधो। कीधो रे। नितर समाज एक जागे पर आळो कोनी रे। आळो कोनी वेतो। भजन, कीर्तन, प्रवचन, हनु बेसेरो, हनु लाइटेम बेसेर शिका नाको। करन ओ सेवा भायान वंदन करेर छ। हा। सेवा भाया रे। मोतीवाळा रे। मोतीवाळा रे। पोरावाळा रे। ए कोनी कळतो तो भजन कीर्तन। जन सेवा भाया भजन शिकायो आपणेन। बोल भाई। ए, रे याला रे। वा जोडी। ए कोनी कळतो तो भजन कीर्तन। जन सेवा भाया भजन शिकायो आपणेन। बोल भाई। रे याला हो। हो। हा, ये भजने सांभळा कुंडलिक जाधव, ये जाधव साहेबे सामुती सगळे भजने सारू 201 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। और साथोसाथ विठ्ठल जाधव, ये जाधव साहेबे सामुती सगट 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। हाँ, और साथोसाथ हरिभक्त पारायण हमारो राम महाराज रेवा पळसखेडा, ये हमार प्रेमी सामुती सगट 51 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सामकी याडी जेता भायारो आशीर्वाद। अब जेर जेर नाम आरो छो से भरारो छो टीवी मो। हाँ, सेर नाम आरो छ ओर माई। कोई रे जाय तो नाम आव कोनी टीवी। म्हणजे तार म्हणणं काई नेमका? कोनी, अब घरेवाळा सांभळे नी। अब जेरो नाम आवगो, हमार राम महाराजेर नाम आवगो तो घरे महाराजणी देन याडी हमारो दे मेलोच काई कोनी पिसा। ओरो तो टीवी बोल रीच नाम। हाँ, और साथोसाथ हमारो हरिभक्त पारायण भीमराव झिलकरी, ये झिलकरी जोडे, झिलकरी सामुती पण 51 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। करन भजन को। को, को। सेवा भाया रे। आई भजन तारे हातेरो छ। ए सेवा भाया, ई भजन तार हातेरो छ। तार हातेरो। ये भजनेर सुरुवात तार कनती छ। छनी। ये वाजार सुरुवात तार कनती छ। हा, नंगारा, झांझ, थाळी। बळी भाऊ। आव। आवडा संगीत दिनो। दिनो। असो संगीत ये देशेम कती छे। आणि येन कती कोर्स करन जायेर गरज छे। पछी येन कोर्स छ काई? कोर्स करेन जर जाय तो मार भजन्या घणे कमी हे जाय केला, वजात आव कोनी। वजात आव कोनी। अब नंगारा दिनो, वोन डिप्लोमार गरज छेनी। वो कोई भी वजावच। कोई वजावच। सेम सोपा। सेम सोपा संगीत दिनो। हा, थाळी, झांझ, दी झिलकरी। ये दी झिलकरी। एक घणो झिलकरी भारी लायची। कुणसो? कलर वास। म्हणजे काई वेगळोच ओर कलर आहे। कोनी, मस्तच मको। पण नजर लागेर कामच छेनी। अरे ओर कलरेन काई करीची, पण बोलच कतरा सुंदर। कोनी, ओर फायदोच बारा। कुणसो? वोन डाकणे डर छेनी, मुंडा घेन हिंडतोय वोन खोड कोई काई करे। जाय दे। कशेन काई केरो छी, वोन मस्त बोल रो छु। खरं ना? आज केरी अंधारे, आज एक फायदो छे नी ओर। काई? केरी चोरीत रुई इणेन गेतोय अंधारेम दकाळो कोनी। हाईटेर काई रेनी, भगवान जसो दच वसो रच मनक्या। हावनी, हावनी। बळी भाऊ। हा। भजन काई को? काई? कोनी कळतो तो भजन कीर्तन। वा भाई। सेवा भाया भजन शिकायो आपणेन। ए मोतीवाळा, तार देणगी झाई। ई भजन कळतो तो कोनी। हा, भजन, कीर्तन, प्रवचन कळो कोनी आपणे। पण ई सेवा भाया के लागो, मार समाजेम लोकून कीर्तन प्रवचन कळ कोनी। हा, जन परिवर्तन वरीती दूर रे जाय। प्रत्येक धर्मे सारू एक संगीत छ, एक कीर्तन छ, प्रवचन छ। सेर सारू सोपा मेलगो, आ पकवाज शिकेन 5 वर्ष लागत। पण ई सेवा भाया आपणे सारू एके दनेम शिकेर वस्तु देनाको। एके दनेम शिकेर वस्तु देनाको। देनाको, देनाको। करन ये भजने सांभळन आई वाई देणगी छ। हा, पंढरी पवार इंदू सामती 51 रुपया, दत्तू पवार इंदू सामती 51 रुपया, साहेबराव पवार इंदू सामती 51 रुपया, विष्णू जाधव इंदू सामती 101 रुपया, शिवलाल जाधव इंदू सामती 21 रुपया, मारुती पवार इंदू सामती 51 रुपया, गोविंद पवार इंदू सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद। सामकी याडी जेता भायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात। करन ओ सेवा भायान वंदन करे जा मोतीवाळा। हा। ई तार हातेरो भजन छ। भजन। अतरातीच कोनी। हा। ए सरसी खोळाम वजाये नगारा। हा, ढोलकी। ओ धर्मणी याडी भीमा नायकेरो छोरा। कर पाळा रे। मोतीवाळा। ओ सरसी खोळाम वजाये नगारा। ए धर्मणी याडी भीमा नायकेरो छोरा। बोल भाई। कर पाळा हो। सेवा भाया रे। हा, हो। सरसी। सरसी खोळामा बजायो नगारा। वा भाई। सरसी खोळार माई सेवा भाया नंगारा बजायो। भाटारो। भाटारो बजाय कस। हावनी। हम आप खालडेर बजारेचा। हा, जना काय हानु सिस्टीम र काय? हानु सिस्टीम कोनी र। हानु युट्यूब कोनी र। युट्यूब कोनी र। तम घणे नसीबवान छो महाराज, ये जुने मार जनार बोले जको महाराज फुकट भजन किदे हो। फुकट भजन किदे। निस्ता एक डळी सिराप सर्रात भजन कर कसो। पण आब 20-20 किलोमीटर पगेती जाव। 20 किलोमीटर पगेती जाव। पण सेवा भायार भजन छोडे कोनी हो। छोडे कोनी, ठिकाण रकाडे। तम घणे नसीबवान छो महाराज। नसीबवान छा। आज हमनेन ई बोलेन असो सिस्टीम मळी। मळी म्हणजे तम आये ते धने बेजगे। खरंच नसीबवान छा। कष्ट किदे वो, भजनेर जतन किदे वो, अन कष्ट खेतारी मेलगे न तम पेर पेरन खाय लागावो। म्हणजे ओन बी भाग्य लागस। हावनी, तमार भाग्य छ। लोकूर डोकरा जाणून तमार वत भजन रेणो। अन वर पिसा ले जाणून तमार नूण मरचार लाणून तम घर खाणो। पिसार वात छेनी रे बळी भाऊ। ये पळसखेडा वाळेर प्रेम असो छ। ई जिवाळा असो छ। घणो प्रेम। अतरा प्रेम मोटो छ। फोन आते गमत महाराज वाट झल्ली तो। खरोच छ। ओन मालम छ नी। काई? ठालो वाट लगाईन जको। मग तमार प्रेम देखन महाराज आता आवगो। प्रेमेन देखतानी आतानी आयचू। प्रेम आज गणपती मेळामच कु आये महाराज, तमार डुप्लिकेट प्रेम छ बस। तम माई आडवारी आयरो एखांदोळा। बोलन चल जारो, काई चालरो छ करन। अरे काहीतरी निमित्त लागायचं ना मनक्या आवच। तमच कोनी सेच कवी कच, तमार प्रेम देखन हम डिग्री आये कच। पण तमार प्रेम डोकरा मर वदाडच कु आव। माई आडवारी, सोमवारी, मंगळवारी आव जाणू, काई चालरो छ फुफा तमारो, काई मस्तच काई हानू बोल चालन कर जाणू नी, नी बकासूर। गप रे, ओन काई कमत। बकासूर कसो गाजरो जू, गाजरो ओर नाम बकासूरच छ। करन ये भजने सांभळन। गोदावरी कुंडलिक जाधव, ये हमार प्रेमी समिती 51 रुपया आये छ, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। आणि तुळशीराम जाधव, ये हमार जाधव साहेब समिती सगटे भजने सारू 101 रुपया आये छ, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात, सामकी याडी जेता लाले। करन बळी भाऊ। हा। सरसी खोळामा बजायो नगारा। वा भाई। धर्मणी याडी भीमा नायकेरो छोरा। वा, वा, वा। वो धर्मणी याडीरो छोरा। हावनी। भीमा नायकेरो छोरा। ऊ वजायो अंगाडी नंगारा। आणि ऊ वजायो शेर अंगाडी नंगारा। हा। करतानी ऊज नंगारा आज तालुकामच कोनी तो, ये राज्यमच कोनी तो। वा, हाऊ नंगारा महाराज काही कम किंमत छे। 22 प्रांतेर माई बाजरो छ। अनंत कोटी वर किंमतच वेनी। वर किंमतच वेनी। नंगारा मोल लिदे तो फक्त 2500 आहे। 2500 ते 3000। पळस खेडावाळा तमार ओळख करन कोण दिनो? नंगारा दिनो। आतेस्तानी केर पगेती आये? नंगारार पगेती। हाऊ नंगारा पुरो तांडो तांड फेररो छ। वतरी ताकद छ वो माई। आणि ऊ नंगारा कतरा पिसा कमावस रोजेर? 2500 रो। पिकअप जर लिदे तो 7 लाख रुपया लागस। 3 लाख भरे तो लार 4 लाख वर बोकांडी फायनान्स रस। आणि डिझेल जातानी 600-700 कमावस ऊ। पण ई नंगारा रोजेर 10,000 कमावस। 2500 रो। पण सेवा भाया केलागो तो। केलागो। मग तीन वस्तुरे माई नक्की रियू केलागो। हवा, सत भरीव। सत भरीव वर माई। अंगारा, नंगारा आणि भंडारा। पण आज ये महाराज, ये जगेर माई। नंगारा देखो, अब ई नंगारा मोल लाय जेन अब कतरा 17 साल हेगे छ। आबेस्तानी 1500 डोकरार कार्यक्रम करना कोणो। तरी फुटो को दिगु, पंक्चर हेनी, काई छेनी वरला, नो मेंटेनन्स धंधो, बाटी तमारी। अब ये आबाले श्याले तमारी, पाणी तमारो। अब जो सादा पाणी पिवाळो महाराज भजने जाय टेमेन कस, हमने बिसलेरी लागस। लान देना कस लोक। म्हणजे ई सेवा भाया केलागो माई सद भरीव। भरीव, खरो। तीन वस्तुरे माई आज बी सेवा भाया जिवंत छ। महाराज मन कमाल वाटत, सेवालाल महाराजे सरीको आशीर्वाद भजन्या लोकून दिनो, वसो केनीच कोनी दिनो। दनमान तम पिसा 500 मांगो, उसना कोई दच काई? और रातोळा पिसा दच तमने रातोळा। कतरा नसीबवान तम। म्हणजे सेवा भायार देणगी छ। देणगी। येर अंगारी बी भजन र। र। ई भजन सेवा भायार हातेरो का केरेचा? का? ओर अंगारी, सेवा भायार अंगारी भजन र। रनी। पण आमलेम कोनी आय? कोनी आय, कोनी आय। संत सेवालाल महाराज जन्मेन आयो। आयो। अन जनाती भजन आमलेम आवगो। भजन, कीर्तन, प्रवचन, हनु बेसेर कळे लागो आबा, असे धोळे कपडावाळा लोक हेगे। करन सेवा भायान वंदन करेचा। हा। एकवीरा मेज लगाव ध्यान। आज विचारा केदो अमरनाथ। जुरीवाळा हो। सेवा भाया रे। हो, हो। ये भजनी सामळन हमारो राजू जाधव, ये हमार प्रेमी समिती 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। और साथोसाथ हरिभक्त पारायण शंकर महाराज, एनेर समिती 51 रुपया। हरिभक्त पारायण हमारो बळीराम महाराज, एनेर समिती 51 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सामकी याडी जेता भाईरो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात महाराज, मनक्या थोडाच पण मस्तच बेन काय। काय करावं 10 एकर खेते काँग्रेस हुगाडे तीनच रेणू, पण उतार आचो रेणू। आपणेन मालम छ, ई तांडो आचो छ। कोनी हात उतार हानूच रच। करन बळी भाऊ। हा। ओ सेवा भायान वंदन करताई जेर निमित्तेरो आजेरो कार्यक्रम छ। छनी।